लिखा निबिल कलम जो सफर बकेड़ो रूह बुडल साइल केड़ो दरिया केड़ो घड़ो बकेड़ो घड़ी बकेड़ी वक्त वहम जी लगो सदाई उन जे सच में रुंज मिले थी उन जे सच में रुंज मिले थी केड़ा जलथल सांग रचाया पोए ब फन जी फरमाइश ते जड़ी तेड़ी सरसर आहे कागज ते मन के खरड़े रहड़े के चा पातो मुखे चाहे मिलणो रात सदा वीराग विरायो उनमें को संजोग न आहे डाउत डाप डाठे जिया आ अनात मुंह में उसरी नाहे कोब लिखा तो आऊं ॾिसां तो सूफो वाड़ जिए वहे तो शब्दन जाके कख तरन था परे वञन था तन जो लंघत दिल खां आहे हा पर आहे तन जो नेठ बदंग किथे फन जाने तो फन खां केर पुछे ही जेकर शयूं सफर में साजूं नाहिन जबल अली पो बीहन छो था किए आलार अली उत पोतो जित आहे किए नदीअ खे दग मिलियो आ छो त नदीअ पो दग मटियो आ जंग हले थो ऐं पखड़े थो पखड़ी नेठ भी बीहे छो थो बीही वण फुलारे छांव आछे थो पखी सडे थो पखी अचन था बुझ अचन था छा वलियूं गुल फुटन था तारियन ते पो हुल फुटन था भंवर सदाई सूं आहे बोले फूल लहे थो छाले आखिर पो बुरुले थो वास उनई खे हिरखाए थो या हिरखण उन जी फितरत आहे श्री ते कोयल गाए थी केड़ो हाल सुनाए थी उहा त भरतू सट लगे थी छा जीवन इन दुनिया अंदर भरतू नाहे या हुआ है फन सले भल इया पिरोली मुखे जीवन इए लगे तो जण साहिल ते बीठो आया अजा विशाल पियो आसरा पोया अणखुट सागर आहे एड़ी काई नाव बनाए जेका पुठते राहे काहे अगते लय सामान बनाए सारो ई नुकसान लगे तो हा साईं मुखे जीवन पंजो ई अपमान लगे तो फन बसहरा वांगे आहे जेमे सप रहे तो सागो सप जाली का रस्ता आइन पर से रस्ता केर वठे तो सबके पंजो रस्तो आहे हा पर रस्तन जे रोले में मानू केडो फाथो आहे हर के जी दावा आहे मुई सच सुञातो आहे सच अलाए छा थींदो आ मुखे कूड़ी लगंदो आहे जीवन वांगे ऐं फन वांगे मुखे धूड़ी लगंदो आहे जीवन वांगे ऐं फन वांगे मुखे धूड़ी लगंदो आहे मुखे कूड़ी लगंदो आहे।